पवन। हाँ भाभी। कई दिन में चक्कर मारया, इब तो के बेरा, किते काम कुम लाग गया के? काम कुम के लाग गया भाभी, तन्ने बेरा है गृहस्थी में इसा ए टेम लागे है। और थोड़ा हाँ फिर तन्ने बेरा है, मन में वा पहलड़ी बात भी चाल रही है। क्यों? पहले ये बालक आने थे, जब तो न्यू दिमाग में रहा करदी, अक माया रांड लुगाई सै, इन बालकां ने क्यूकर पालेगी, क्यूकर घर बसेगा। अरे इब तन्ने ये पाल दिए, पोस दिए, ब्याह दिए, ठ्या दिए, सब क्यां कर दिए। जब देवर जेठां का हाथ हो ना सिर पे, तो रांड लुगाई बेरा कोनी के कर दे। अर इतना बड़ा कुणबा है, मैं तो थारे सारे लागे पाल दिए। राम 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 भाई। और ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक भाई। देख ले, छोरा हाथ घाल्या ना बड़े है। और म्हारे भी लांबा ठाडा। चलो ठीक सै। अरे इब तो संभाल लिया काम, मैं तो राम राम करूं सूं बैठी। भाभी, अक्सर कहीं देखो हो ना, जब न्यू का न्यू म्हारला भाई कोनी आ रहा है, जणू वो ही बैठा है। बस इन्हें कानी देखे मन्ने टेम काट दिया। न्यू बोलो चाचा, रोहित ने के कर दिया? भाई, रोहित का तन्ने बेरा ही सै। और मन्ने सुनी थी गाम में। के एक दिन का काम सै, रोज के उलाहने हैं भाई। कोई बात ना, कदे न कदे वो भी सुधरेगा बालक। रोहित का एक कारण तेरे धोरै आया सूं मैं तो। बता। भाभी, तन्ने बेरा है, रोज के उलाहने। अर इब वो किसे के घरां छात पर किमे वो कबाड़ सा पड़्या था, अर वो ठा के न बेच दिया दारू दूरू की वजह से। अर भाई वो न्यू बोले थाने तहसील करांगे। मन्ने बोल्या भाई थाने तहसील ना रहण दो, आड़े बैठ के फैसला कर ल्यो। फिर म्हारी के जरूरत पड़गी, बता? अगले ने 20,000 मांगे हैं, अर मेरे धोरै सै कोनी 20,000। भाई, 20,000 की साध दो। मैं तो के साधूंगा माँ, बता, तेरे ले अकाउंट में मेरी तनख्वाह तो। फिर के बात होगी भाई, वो कार्ड सा वो ले जा अर कढ़वा के दे दिए। वो तो ठीक सै माँ, पर एक आधी बार आपां ने काम पड़्या है ना। जो काम कहा ना, वो कर दिए बेटा। ठीक है चाचा, शाम ने कढ़वा के दे दूंगा। कितने के चाहिए? कितने के भाभी? वो तो 25,000 की जरूरत सै, फिर न्यू है तो 20 कर दिए भाभी, पाँच एक मैं कर दूंगा। कोई बात ना पवन बेटा, न्यू करिए, तू 25 ए कढ़वा के दे दिए। ठीक सै माँ, कहोगे इतने लेके दे दूंगा। कोई बात ना, आदमी आदमी की दवाई होया करे, अर पीसा तो हाथ का मैल सै, आज सै तड़के कोनी। भाभी, बालक पालना तो को तेरे सीख, बालक तो मन्ने ही पाले हैं। मेरे आले देख ले, दारू पिए हांडे हैं, रोज पंचायत हो है। कोई बात ना पवन, दुख ना ठावे, न्यू कहा करे, जिसी पीवे दूधी, उसी आवे बुद्धि, जिसा पीवे पानी, उसी बोले बाणी, अर जिसा खावे अन्न, उसा हो ज्या मन। जे अन्न समार के खुआवां ना अपने टाबरां ने, तो मन शांत रहे। पानी छान के प्यावां, तो सुथरी बाणी बोले। अर दूध प्याण आली जै संस्कारी हो ना, तो बुद्धि अपने आप आ जाया करे। बात याद कर पुराने जमाने की, महाभारत में अभिमन्यु ने अपनी माँ के कोख में ही सीख्या था चक्रव्यूह तोड़ना। वो तो सो गई, ना तो वो बाहर भी लिकड़ना सीख ले। भाभी, उनका तो चक्रव्यूह जो था ना, अभिमन्यु का मरे भी कोनी टूट्या था। मेरा अभिमन्यु भी। कोई बात ना, माड़ा मन ना करे। कोई ना चाचा, तन्ने जरूरत हो तो बता दिया कर। ये भी तेरे हैं, चिंता ना कर। जरूरत पड़ जा तो भी बता दियो, इतनी तो चाल ही वे। बेटा, इस बात का मन्ने बेरा है, अगर ताम मेरे दूर कोनी, फिर जब जरूरत तामने पड़ी थी ना। पवन, के जिक्र उन बात्यां का? जब मैं भूल गई तो तै भी भूल जा। जा बेटा, कर ले। टाइम हो रहा है, मैं जाऊँ। ठीक सै, सांझ ने याद करके दे दी तेरे चाचा ने पीसे। बेटा, एक बात कहूंगा आपसे। अच्छा। बैठे के बाद। बेटा, कदे भी न्यू ना कहिए तेरी माँ ने, अक मैं जाऊं, न्यू कहा कर, माँ, मैं जाके आऊं। सही कहो पवन, माँ ने तो बालक की जांदे की पीठ दिखे, आंदे का मुंह दिखे, या ही प्रार्थना करया करूं भगवान ते। ठीक सै माँ, जाके आऊं हूँ। ठीक सै भाभी। अक्षय, चल पड़ा। कि जाओ, मैं जाके कह दूं हूँ। हाँ, तू उस बहू ने कह दे, दो कप चाय बना देगी भाई, कई दिन में आया तेरे चाचा, बैठ जा, चाय पी के जाइए बहू का हाथ की। भाभी, वा बन रही है, बोल्या, मुंह खाओ और आँख शर्माओ। एक तो देख, बोदी बात ना करया कर। बोदी बात तो तमने बेरा ही है, टेम करवावा है। मैं लुगाई होके आंख्यां में पानी ना ल्याऊं, अर तै माणस होके आंख्यां में पानी लियावे है। मैं तो या बात कहूँ कोनी, तू लुगाई है, तू तो मर्द बरगी है। मर्द भी ना कर सके, वे काम तन्ने करे हैं। कोई बात नहीं। मेरे भाई का घर बसा दिया, जै और सी होंदी ना, तो यो घर कोनी बसे, उजड़्या पावे, अड़ै काग बोले। तेरे दो भाई और खड़े सैं, अर उनके सारे, वो तो मेरी अगली आंख सै, उनके सारे घर बस गया। हाँ। बस। पूरा लाग रही सै काम, सारा घर में टोली। के हो गया, के बिजली पड़ गई? सरसम वाले रुपये दिए थे तेरे ती, वो कड़ै धरे हैं? वे तो मन्ने अलमारी में टेक रखे हैं। अलमारी में के करे, माँ ती देण की कही थी रे। माँ ती देण की कही थी तो के बात होगी, वे भी तो घरां ए धरे हैं, लॉकर में धर राखे मन्ने हिसाब सर। उन रुपया ने काढ़ की अर माँ ती पकड़ा दे। मैं खा जांगी के उन रुपया ने? घर ने तो धरे हैं, अर हिसाब सर मन्ने भी बरतणे आवे हैं, नू थोड़ी है के मैं किसी की चोरी करवा दूंगी। सारी हाण ने उल्टा माथा बात ना करया कर तू। घर में बड्डा आदमी की पूछ होया करे, अर माँ के उन पीसा ने खा जाएगी, अक न्यारे किते बैंक में जमा करा के आओगी। तम दोनों भाइयां ने तो मावां दिखे हैं, तुमने के लुगाई दिखे हैं? हम के भाज के बड़ रहे हैं, ब्याह करवा के आ रहे हैं। फालतू बात ना करया कर मेरे गेली। एक वा भाभी भी सै, भाई ने किमे बात मुंह तै कह दी ना, वा बात पूरी हो ही पावै है। उसका मुंह में तै बात लिकड़न तै पहले। और जो तेरे ती कही है ना, उतना काम कर दे, वो पीसे काढ़ की माँ ती पकड़ा दे, भली चाहो तो। ठीक सै, दे दूंगी सारे रुपये काढ़ के ने, देखे नहीं समा का चमचा। एक आधा बूंद जा मिलेगी ना, जब बेरा पाटेगा तन्ने माँ बेटा का हेज के हो है। बस रहण दे। झोटा ब्याह आ गया। ये झोटा देखो इनने, पहले देख के क्यों ना जावा। देख ले, अपना बचपन की निशानी दोनों साइकिल मन्ने खुद ही दे दो रे, आड़े खड़ी करा। माँ, मैंने कर दिया सारा सामान पैक। ठीक सै बेबे, वा टम्पूड़ी ले के इसमें यो और घाल देंगे सारा सामान। माँ, एक बात कहूँ, बुरा ना मानो तो। बोल बेटी। जो विधाता ने लेख लिख दिए ना, इन्हें कोई कोनी टाल सकता। इसा के दिखा के आई तू पतरे में? नू तो देख, तेरे तो जो कुछ भी दे रख्या ना, इसे घर ने दे रख्या है। और यो घर तू अशुभ मानना है। मेरे बेटे बने रहो, इसे इसे घर 20 बना देंगे। थारा सुभाग भाग जिंदा रहे, मैं तन्ने कहूँ रहनी दुनिया तक रहो। और फिर किराया पे लिया सै इब्बे, जै शुभ होया ना वो घर, तो आपां मोल ले लेंगे। यो घर वास्तु शास्त्र के हिसाब तै सही ना बन रहा, अशुभ सै। ठीक सै माँ, आपने अपने बेटे तै कह दी और उन्होंने सेकंड के हिसाब तै घर खाली करने की सोच ली। फिर तू राजी कोनी के? मैं तो न्यू कहूँ, तेरे भी एक इसा भागवान बेटा हो, जो तू कहवे वो ही काम करे। हर माँ न्यू चाहवे सै अक मेरे बेटे मेरे कहे में हो, सरवण वर्गे बेटे हो, माँ राजी हो जा सै। ठीक सै माँ, थारे तै के बातां में कोई जीत सके है। इब भी सामान उड़े ठा के धरो, फिर किमे टूट टाट गया तो हूँ दिक्कत, बार बार क्यूकर खरीदूंगी? बेटी, बोझ ठाण की थमने जरूरत कोनी, वो दो मजदूर आपे ले आवैगा, उसने बेरा सै अक बहू पे घणा काम ना करवाया करो। चल, तू अपने लत्ते लत्ते घाल ले और संदूक पेटी सारी वो धरवा देगा। ठीक सै। भाई, आया किमे समझ में? भाई, मेरा तो जी लग गया, थारी थम जाणो। म्हारा भी जी लग गया, तेरा लग गया तो। देख, खुला आंगण, अड़े खाट घाल के सो जा, के करेगा एसी? बस माँ, न्यूए करके दिया मैंने भी, और तो नाटगी तो के करता फिर? अरे बेटा, मैं तो न्यू कहूँ, जे बात बन जा ना, तो इसे की कर लिया अपना बात। पीसा धेली तो न्यू आनी जानी चीज सै, माया तो छाया प्यारी सै। तू ही नाटी थी माँ, मैं तो तेरे कहने पे चाल रहा हूँ। तब वो लेबर किराया पे ले लिया भाई, बेरा कोन पाटे किसा किसा नहीं। इब जो तेरा पसंद है तो मोल की बात कर लूंगा। अरे मैं तो न्यू कहूँ, जब बेटे हो ना तो मेरे बेटियां वर्गे हो। माँ, इतनी बड़ाई ना करया कर तू। ठीक सै। के हो गया माँ, पानी लाऊं के? माँ, पानी लाइए एक बार गुंजन। माँ। पवन, तू क्यों भाज्या देवर काम छोड़ के? भाभी, किसी बावली बात करे है, तेरी आसंग कोनी, मन्ने तो बेरा पड़ते भाज लिया मैं। और भाई, माँ, लटी रहे। बेटा, मन्ने बैठी कर दे थोड़ी बार। कोई ना, बाद में बैठ जाइए, आराम कर ले तू पहले। अरे बैठी कर दो, कड़बड़ बहुत लाग गई। डॉक्टर नाट रहे बे। अच्छा, डॉक्टर मना करा के? हाँ। ठीक सै भाभी, दवाई तो घणे परहेज काम करेंगे। और भाई जो दवाई पानी कही है ना, टाइम पर ले रही हो। ठीक सूं मैं, इनका बहम हो रहा है। भाभी, किसी बात करे, इन बालकां ने तेरे बिना दिखे के सै? घर में बड्डी स्याणी तू, घर की आडल, ताला तू, अर तो न्यू बालकां बहम हो रहा है। सही कहो पवन, इब तो मन्ने भी न्यू लागण लग गया अक मेरा टेम आ लिया। माँ, के बोले है? बावली बात ना करे, किमे ना होण दूं तेरे मैं। बेटा, मेरे जिसे तो हो दुनिया में रे, सभी कहें की मौज सै, ये मेरा मरण का कोई दुख कोनी। भाभी, किसी बात करण लाग रही हो? इब तो मौज करण का टेम आया है। अरे तू जाण की कह है। माँ, चाहे हमने ना म्हारा खून भी बेचणा पड़ जाओ, पर तेरा कुछ नहीं होण देंगे। हाँ माँ, बिन्नू सही कहण लाग रहा है। बड्डे बूढ़े का सर पै हाथ ए बहुत होवै है। अरे एक बात बता, हमने गलत सही की पहचान कौन करावैगा? माँ, हमने तो तू ए तू दिखै है। अगर तेरे कुछ हो गया तो हम के करांगे माँ? भाभी, इबे तो पोते पोतियां नै खिलाओगी। देख ये बालक क्यूकर कुल्ला रे, इनका हौसला बंधवा। रोटी पाणी ना कर ले, पर माँ ने बिना तो रोटी। हाँ। बेटा, ठीक है। एक बार बैठी कर दे मन्नै। माँ, तै भी मानता कोनी, तेरे बेटी कोनी मानना यार। रुक जा, ना मैं सुन के बैठ जा। ना माँ, आराम। ए माँ, तेरे पे भी क्या कौन सा? मैं चला दूं, इसको बैठी मैं। जाओ। हाँ। बात के कोई कोई। या तो ले बेटी, कर लियो काम। दूध की मलाई तार की, दूध मलाई ला दे दो। बेटा अक्षय, तू समझदार सै, अपणा छोटा भाई नै संभाल के राखिए। या जिम्मेदारी मैं तन्नै सौंपूं हूँ। माँ, तू पागल हो रही है के? बात के करण लाग रही तू ये? बेटा। संभाल के राखिए। तन्नै किते जाणा सै? उल्टी बात करे जागी हमेशा। थोड़ी मोटी बीमार होई है, हो जाएगी ठीक। एक दिन तो सब नै जाणा बेटा। हाँ तो ठीक सै माँ, फालतू बात ना करे। बिठाइए गल तू तो, लेट जा आराम तै। मन्नै बात करणी है बेटा तेरे गेल। ए माँ, दाऊ आराम कर ले, सवेरे बात कर लिए। फिर सवेरे और बात करूंगी ना, इब तो मन्नै तेरे गेल बतलाणा ना। ए मेरी बावली माँ, ये बात ना करया कर तू। पवन। हाँ भाभी, के कहती? मैं न्यू कहूँ सूं, ये बालक भी तेरे भरोसे सै, यो मेरा भोला ढोला सै, संभालता रहिए देवर। भाभी, किसी बात करे तू? किम्मे कोनी हो माँ तेरे। हारोड़ी बात ना करे। बेटा, अपणा बड्डा भाई के पैरे कदम चालिए तू, इस तै न्यारा कोई भी काम ना करिए। माँ, तेरा कुछ कोनी होवे, माँ ठीक हो जाएगी। अर मैं भाई का कहे तै न्यारा किते कोनी चालूं। भाई जड़ै खड़्या करेगा, उड़ै खड़्या रहूंगा, अर भाई जड़ै बैठावेगा, उड़ै बैठ जाऊंगा। पर तू पहले ठीक हो जा, चिंता ना करे म्हारी। ठीक सै बेटा, दोनों भाई रल के काम करियो, लोगां नै सुणे लागोगे। एक बात और, मेरे मरण तै पहले घर मोल ले लिए बेटा, किराए के घर में मेरी अर्थी ना देख माँ, यो मुँह तै शब्द ना बोले, ठीक सै, तू सवेरे नै देख लिए, मोल ले पाऊंगा मैं। ठीक सै। पर या बात दोबारा ना कह दिए। कोनी कहूँ। बता दिया रे। ये मेरा दवाइयां का गेल हो रहा, मैं थोड़ी बार सो लूँ। हाँ, कर ले आराम, आराम से लेट जा। देखियो। माए, आज सारी नींद पूरी करेगी के? ए माँ, गोलियां का हो गया लग। खड़ी हो जा माँ। माँ। सोण दो ना माँ नै, ईब आँख लागी है। माँ। माँ ए। बावळा हो रहे हो के? माँ। माँ ए। माँ। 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 माँ, क्या हो गया? भाई। माँ ए। माँ। माँ, माँ करे जाओगी, डॉक्टर नै बुला लो ना। माँ। मारी। ए माँ। क्या हो गया? माँ। इब के बुलाओ डॉक्टर नै भाई। डॉक्टर। माँ नै आपां एकले छोड़ दिए। माँ। माँ, तू उठ ले ना माँ। माँ, तेरी राजी में तो हम जित भी कही ना, तेरा मुड़े चले गए। ये माड़ा काम नै तू छोड़ नहीं सकती। माँ, ए माँ, उठ ले ना माँ। माँ, तू कहो सी मैं तेरे जीते जी इस घर नै मोल ले लूं, वो सपना भी पूरा ना कर पाया माँ तेरा मैं। माँ, माँ, एक बार उठ ले माँ, एक बार उठ ले माँ। लोग माँ रास्ते में बालकां नै छोड़ा करां माँ। हमनै अनाथ करगी माँ तू तो, इतना एहसास था कि माँ। न्यू ना करो, आप शांति रखो। माए, ए माँ, मैं तेरी बातां नाल कब ले रहा था, मन्नै नहीं बेरा था तू सच्ची चली जाएगी। चाचा को फोन कर दो, रिश्तेदारियां में फोन कर दो, बता दो जाके, इनकी तो हिम्मत कोनी बिन्नू। माँ, ओ जा माखड़ी, माँ, संभाल ले मन्ने माँ, हो जा माखड़ी। माँ, माँ। चले गया आपने छोड़ दो। माँ। चाचा ने फोन कर दो। तबीयत सी खराब लागे मेरी तो आज। इसा माथा का हाथ ला रही है। आ गया? हाँ, आ गया। के रहा फिर, कितने की बिकी? बिकगी। आड़ती दी देने 70,000 रुपये। 70,000 रुपये अपन देने हैं? और के? क्यों? ये बात, आड़ती पे ले लिया, बरत रखे, उल्टे कोन देने उसके। इसा तो घर में खर्चा भी ना होता, और इसी के इबकी बार आफत पड़गी, जो अपन धोरे ते रुपये देने पड़ रहे हैं। नीत गेल्या बरकत हो यार, माँ की नीत गेल्या बरकत थी। उठो हो, को जोत बत्ती करो ना, अब हांडी जाओ तो हम डग डग कर दी सारा दिन। इसा कुछ ना होता, ठीक, जो घर में बना है ना, वो ही थारे तै खुआवां, वो ही हम खावां हां। जिसा पहला खर्चा होया करता, उसा ही खर्चा इब होवे है। पहला तो किमे न किमे घटे रहा है, फिर इतना खर्चा क्यूकर हो जा है? पहला तो सब किमे घट लिया घर में, जिस दिन तै माँ गई है ना, ये घर में काग बोले सैं। इब तो जीण दे मन्ने खसम। मैं कितने तेरी ऑक्सीजन की नलकी खोसदा, खड़ी होई काम लाग जा। रोला तो मेरे गेल्या करण लाग रहा है। आंधी बातें इसी करे है। जाके बाहर मार ले ना माथा किसे गेल्या तो। क्यों आ फिर मेरे स्यामी? देख दी उल्टी गेर ने जी करे मेरा। भाई विजेंद्र, न्यू चालता रहा करे, कदे टोटा कदे नफा, न्यू हार थोड़ी मान्या करे। भाई, बात इसी है, नुकसान हो लिया बहुत घणा। मन्ने ही बेरा भाई, और यो बिजनेस इब मैं आगे नहीं बढ़ाना चाहता, क्योंकि इतना नुकसान हो लिया भाई, मैं सहन नहीं कर सकता इतना नुकसान। यार, शुरू में अपनी तीन भाई की बात हुई थी, इब हम दोनों किस तरह करांगे? भाई अक्षय, मैं भी यह बात चाहूँ, आप तीनों अपने न्यारे न्यारे हो जावां भाई, इतना टोटा हो लिया, मेरा तो किल्ला बिक लिया। भाई अमित, मुश्किल तै काम जमाया था, थोड़ी और मेहनत कर लेंगे, सही चल जाएगा भी। भाई अक्षय, बात इसी है, मन्ने कोनी लगता यो बिजनेस चलेगा। और मेहनत की बात करें ना, अपन कितनी मेहनत कर ली यार। भाई, मैं नहीं कर सकता और मेहनत। भाई अक्षय, मेरी भी प्रॉपर ना है भाई। भाई, मैं जमा कर्जे में डूब लिया। देख, मेरी आगे आस कोनी भाई, मैं इस बिजनेस ने आगे बढ़ा सकूं। तू इस बिजनेस ने आगे बढ़ाना चाहवे है, तो तू एकला कर ले भाई, म्हारी तो साफ टाल है, ठीक है? भाई, वो टेम था जब एकला ना चला पाया, अरे इब तो वाए बात है, नफा में चल रहा हूँ, तो किस तरह हो जाएगा? भाई अक्षय, आगे कोई राह घाट तो कोनी, कोई राह घाट हो तो भाई आगे बिजनेस बढ़ावां। ये बता, दिन भर दिन भर डूबते जान लग रहे हैं। यार, ऐसा कुछ दिखे भी तो, आगे कुछ दिखे ही नहीं रहा, हम बिजनेस कुकर आगे कर लेंगे? कुछ तो टोटा में होएगा ही, और इसमें लागे रहे भाई, सब जमा तली में बैठ जाएंगे। ठीक है अमित भाई। तली, तली में नहीं भाई, मांगने रुपये रोज मांगना लगे, अगले जिस पे ले रखे हैं, उनके भी देने हैं भाई। कोई ना भाई, मैं एक तै बात कर लूँ, जो सामान है, जो भी अपना बच रहा है, उसकी बातचीत हो, जो भी अपना बांटा होगा, अपना बांट लेंगे भाई। ठीक है, कम से कम अपनी दोस्ती तो बरकरार रह जाएगी। ठीक है। बिल्कुल ठीक कह लग रहा है भाई तुम। सही बात है भाई, आगे दिल में रह जाएंगे अपने। ठीक सै अमित, जाऊँ विजेंद्र भाई मैं। ठीक है भाई। पेड़ां में पानी गिरना याद है ना, और भी किमे याद होना चाहिए? याद तो मेरा सब कुछ, यो आपका बहम हो। सब किमे भूल गई तू, पहले सब किमे याद था। भूल के गई? और के, ना भूलती तो घर की हालत होनी थी। बिन्नू। हाँ भाई। न्यू कहूँ, पूजा करया करे? टाइम कोनी लगता घर के काम। क्या बिजी हो? याद ही कोनी रहती। माँ जाए पाछे दिमाग कित रह ठिकाना है। रखना चाहिए था ना। हाँ, ठीक सै। गऊ की रोटी काढो हो? कोन्या काढ। जब भी तो नाश हो रहा है घर का। तो ये नाश मन्ने कर रख्या है के? तो और किसने कहूँ मैं? भाई, भाभी की कोई गलती कोनी, या एक आ री खानाबदोश घर में तै, इसने नाश ठा रखा सब क्यां का। 24 घंटे इसने कलेश से कलेश चाहिए घर में। भाई, इनका यो कलेश रहेगा ना, तो घर में और भी नुकसान होगा। तेरे मेरे में तै भी एक जना जाएगा। इन्ने होश होना चाहिए भाई, कमा के कम से कम माँ उल्टी नहीं आ सकती, जो उसके दियोड़े संस्कार वे तो याद रखने चाहिए। बेरा कोनी कौन सी धुन में रहो भाई ये। अरे तै तो बड्डी है इसतै, तन्ने ध्यान देना चाहिए इन बातां का। न्यू देख, आपां के थे अर के हो गए। भाई, बड्डी की को समझ है, जब ये तो बड्डी बनेगी। या एक बात भी कोन सुणदी, इस भाभी की तो दूर की बात, अरे, मेरी ए कोन सुणे या। एकला इसका कसूर भी कोन भाई। हाँ बिन्नू, ये ठीक है ना, कसूर म्हारा है, हम भी ध्यान ना दे पाए। वहां जाए पाछे ना, ये दीवार हमने खाण ना आवे। म्हारे तै पूछ के देख कि म्हारे दिल पे के बीते है। अर फिर कोई बड्डा स्याणा भी तो कोनी, जो हमने समझा दे, टोक दे। तो इब तू बता बिन्नू, हम के करां? बड्डे स्याणे भाभी तो हम दोनों रहे रे, थारे तै बड्डा स्याणा कौन है म्हारी जिंदगी में? बिन्नू, जब घर तै एक आदमी चल्या जा ना, तो उस घर की रे रे माटी हो जाए। वा चीज दोबारा कोनी आणी, तमने ही बेरा है। टेंशन ले तै और घणा नुकसान होगा। ये घर ने संभाल लो भाभी आप। भाई, सही कहे यार, माँ के जाए बाद ने घर की तुलसी भी सूख जाए है। भाई, माँ जा ली एक सच्चाई है, या आपां ने स्वीकार करनी पड़ेगी। अर माँ की जगह कोई नहीं ले पाया। अर भाई, घर ने संभाल लो, तम बड्डे स्याणे हो दोनों, अर हम बालक सां थारे। ठीक सै, जिस तरह माँ राख्या करते ना, हम न्यू करया करां। इब मेरे भी समझ में आ गई, इब मैं पीसा का लालच कोन्या करूँ। भाई, लालच राखणा है ना, तो सवेरे बखत तै उठो, नहा धो के पूजा पाठ करो, गऊ की रोटी काढ़ो, सब किमे सही हो जाएगा। आ गई समझ में अक नहीं? आ गई। चलो, कर लो काम धाम। राम राम जी। भई हमने कहाणी में यह चीज दिखाई है कि माँ बाप का जब सिर पै तै हाथ उठ जा ना, तो बालक की रे रे माटी हो जाए। इब माँ जाए पाछे देख ल्यो कि म्हारा के हाल हो गया। ना हम टाइम पे उठां, ना काम पे ध्यान द्यां, घर में टोटा आ गया, तो इसे मारे कह्या करें, इतने माँ बाप है ना, तो उनकी पूजा कर ल्यो, क्योंकि भगवान की हम पूजा करां ना, उसका इतना फल नहीं मिलेगा जितनी माँ बाप की पूजा करें तो फल मिलेगा। माँ बाप से बड़ा कोई भगवान नहीं है भाई, अपणा माँ बाप की पूजा करया करो।